फड़ा, मुन्दोय नाय, खटका एंड़, खटका मुन्द। पार्ट 39/2/3। दोय एंड़ ता पट्टी, the 12th chapter. Chhota Nagpur कुँड़ुख़र गही हीरा राजी। Chhota Nagpur, the land of diamond for कुँड़ुख़र। कुँड़ुख़र छुटा मनर। छोटा नागपुर ता उटुरानी अरा ख़ेड्ड चप्पो कोड़ा तरता पहटन कुद्दा नुंगा पंजिया हेलरर। कुदते नुंगते कुँड़ुख़र थाहचर का ख़ाड़ गंडा ता ख़ज्ज अजम उबगर रहचा। बेड़ा गही चाड़ गे कुँड़ुख़ ख़ोंड़हा तंगअन सन्नी सन्नी थाक नू छिंडिया अरा अड्डा अड्डा पद्दा ओत्ता ओरे नंजा। जब कुँड़ुख़र कुक चप्पो कोयल ख़ाड़ गंडा तरा पद्दा ओक्ताचर। जब कुँड़ुख़र ख़ेड्ड चप्पो कोयल ख़ाड़ गंडा तरा पद्दा ओक्ताचर। जब कुँड़ुख़र शंख ख़ाड़ गंडा तरा पद्दा ओक्ताचर। अरा बछरका कुँड़ुख़र लावा अरा बोहटा अरा पचगी ख़ाड़ तरा पद्दा ओक्ताचर। पद्दा ओक्ताचका जमो पद्दत राजी पड़हा गही दप किय्या उज्जा बिज्जा हेलरा। अड्डा अड्डा कोड़वा, मुड़ा, असुर अरा नन्ना मूली आलर गही एड़पा ख़क्खरा पहें आर हूँ ठौकम रहचर। छोटा नागपुर राजी अनआ रितआ झका मका मन मास तुले झबरार की रहचा। अनआ रितआ झका मका मन मास मझी नू मक्का मन उर्मिन ती बग्गे खनी रहचा। मक्का मन गही बग्गे झबरारका अड्डा नू अम्म हूँ पझरारआ लगिया। जोगे अड्डा बेद्दा बेद्दा कुँड़ुख़र पद्दा ओक्तआ गे झबरारका अड्डन चतराचर, बेड़हा ख़ेख़लन अरख़ियर, उया ख़ोतर ख़ल कमचर। एड़पा कमआ गे चाड़ भई बड़ियर मक्का मन्नन खंडर भंडी अरा कोड़ो कमचर। बड़ियर कंक तुले चाड़ गे नन्ना नन्ना कमाड़ हूँ कमचर। मक्का मन ता दव दव अतख़ा तुले ख़ेता सोड़ा कमचर। मक्का गही बोलो डाड़ा तुले कड़का चबआ ओरे नंजर अरा आर गे कोड़े लगिया। मक्का मन ता जेर्रे हों धर्मेसिन सारओ बिरी नलख नू बरचा। मक्का मन एख़ किय्या पुटु ओसा हूँ चोचा। एरा ख़ने मक्का मन कुँड़ुख़र गही उज्जना बिज्जना नू खरा इत्तिया। छोटा नागपुर नू धर्मेस कुँड़ुख़र गे नेहय ती कोड़े अड्डा चिच्चस। औंगे कुँड़ुख़र पद्दा ओक्ताचका हेद्दे ता उर्मिन ती कोड़हे झबरारका मक्का मन गही पतड़न धर्मेस गे उइय्यर। आ पतड़ानुम अकय कोहाँ अरा मेच्छा मक्का मन हेद्दे डंडा कट्टना नेग जोग ननर धर्मेसिन जिया तुले सारआ ओरे नंजर। आ अड्डन सारना बआ ओरे नंजर। सारना अड्डा हेद्दे मुजुरका पचबा आलारिन हूँ घोखआ हेलरर। इन्ना ता उल्ला नू उर्मी कुँड़ुख़ पद्दा गे सारना अड्डा रई।